सिंधुअ जे पाणीअ ते जियापे जो सहारो बणियल किनारनि ते वेठल मोहाणा सिंधु में पाणीअ जी शदीद खोट जे करे पंहिंजे ज़िंदगी जे रोज़मर्रा जे रोज़गार लाइ तमाम घणनि मुश्किलातुनि में मुब्तला थियण शुरू थी विया आहिनि। सखर बैराज खां वठी जामशोरू कोटड़ी बैराज 0 पॉइंट टंडो मोहम्मद खान सिजावल ठठो ताईं सिंधु दरिया में पाणीअ जी खोट इंतहा दर्जे ते पहुचण शुरू थी वई आहे, जंहिंजे करे सिंधु दरिया में मच्छी मारण पला मारण लाइ दरिया जे पाणीअ में ॿेड़ियूं खणी रछ लॻाईंदड़ मुहाणा सिज उभरण खां वठी सिज लहण खां पोइ राति जे ऊंदाहे में रछनि में मच्छी न फासण जे करे मायूस जो शिकार थी वापसि मोटी वञनि था, जंहिं बाबति कोटड़ी बैराज खां वठी टंडो मोहम्मद खान जे मुलाकातियार ऐं झिरक पुल भरिसां किनारनि ते ज़िंदगी बसर कंदड़ मच्छी मारींदड़ मल्हान मर्दनि तोड़े औरतुनि केटियुनि सां पंहिंजा वीचार वंडींदे चयो आहे त पानी भी ना है, रोजगार को भी ना है, ये रछ है सुके ते पिया आहिनि, सवारी जा ॾींहं थी विया आहिनि, जेके केनाल निकिता आहिनि केनालनि खां पोइ बावजूद पानी माना पीअण खां बि ना आहे। ईद त थियूं पंहिंजूं ॻाल्हियूं, ईद कपिड़ा लटा को शइ न आहे वरिती, मच्छी आई कोन, असां बुख वेठा था मरूं, असां ईद कीअं कंदासीं, ॿारनि खे कपिड़ा केॾां वठी ॾियूं, असां परेशान आहियूं बाबा, पानी न आहे त असां सफ़ा परेशान आहियूं। 200 250 300 मां पेट माण्हू ग़रीब करे कपिड़ा कंदी वठे। हाँ जेको पानी अचे तो को वरी पलो मच्छी थिए दरिया पानी खोट लगी पिया, बनी बारी वारा बेचारा दरबदर वाह अचे न सभु सुका पिया। ये तहां जो गुजरान तमाम परेशानी है। हाँ सफ़ा परेशानी, ईद जा कपड़ा कोन वठी सघंदा। न ईद जा कपड़ा कोन वठी सघंदा। पानी आए कोन, मच्छी मरे ई नथी, ख़बर कोन्हे बाबा कपड़ा वठींदो या ना बि वठींदे। पानी आए कोन, पानी मनी छॾींदा असीं मच्छी वच्छी मारी, मुंहिंजो पे मच्छी मारींदो आहे। न को पानी आहे दरिया में, न को ॿियो, न को बनी, न को ॿारो, न को माल, न को मिल्कियत, बच्चा नंढड़ा आहिनि, न को ईद संभाल ॾिनो आहे, न को कहूं आहे। असांजे ग़रीबनि खे ईद ॾिन, नंढड़ा बच्चा पुटनि कुकड़ो नियाणियूं छा कंदा। अल्लाह आहे असांजो बाबा। कोने गुज़र छा मां कपिड़ा वठंदा, गुज़र आहे ई कोन। खाइण पीअण तव्हांजो कीअं थो थिए हाणे ईद जी ख़ुशियुनि में? तव्हां पंहिंजे ॿारनि खे घर में खाधो खुराक मिठा चांवर के सयूं छा कंदा? ये सेवयूं के चांवर के पियूं कंदासीं। अच्छा पोइ पैसा न हूंदा पोइ छा कंदा? पैसा न हूंदा यहीं त ॻाल्हि आहे न, मजबूरी आहे असांजी। अच्छा छा था सम्झो, दरिया में पानी कोन्हे त मच्छी तव्हांजो रोज़गार थिए कीअं थो? बसि दरिया में पानी आहे कोन, मच्छी में आहे कोन, पोइ मिड़े मजबूरी सां पिया आहियूं बचा वठे। नंढड़ा बच्चा से वारी में वेचारा बुखन में वात पिया मिजनि, वठा सगोरो ॾींहुं, ग़रीब मिसकीन असीं ज़ती मयूं, हाणे असां ग़रीबनि खे कुझु ॾियो। असांजो त को बि हीलो कोन्हे, साईं भूंगड़ियूं ठहियूं पियूं आहिनि जिन में न गोदड़ बसांवर सही कोन्हे, न खाइण जो न पीअण जो। ट्रेन पिया कढूं, मच्छी मारण जो सिलसिलो बंदि, मच्छी मारण जो सिस्टम बंदि आयो, मच्छी आहे कोन, दरिया में पानी कोन्हे। हुकूमत खे असीं अपील था करियो, महिरबानी करे असांजे दरिया में पानी बाणी आहे कोन, असांजो गुज़ारो थींदो मच्छियुनि बच्छियुनि ते। हींअर पाणी कुझु बि कोन्हे को, असांजा सन्हा सन्हा बच्चा असीं बेरोज़गार थी वेही रहिया आहियूं ऐं आउं नाबीन थी वेही रहियसि। महिरबानी करे हुकूमत खे अपील था करियो, असांजी मदद करियो ऐं ईदूं मथां चढ़ी आयूं आहिनि, कुझु न कुझु असांजो वसीलो कनि। हुकूमत के सिर्फ इहा अपील आहे, महिरबानी करे असां ग़रीब जो आवाज़ ॿुधनि। सिंधु दरिया जे किनारनि ते बीठल पाणी नए पाणी न अचण जे करे इंतहाई ख़राब गंदो पाणी थी रहियो आहे, जंहिंमें मच्छी मारण लाइ मल्हां रछ लॻाए आसरे में रहिजी वञनि था, पर खेनि पाणी मां मच्छी नथी मिले त वरी ॿेड़ियुनि ज़रिए सिंध जे ॿियनि इलाइक़नि मां घुमण फिरण लाइ ईंदड़ सियाहत आमदरफ़्त बि घटिजी वई आहे, जंहिं बाबति ॿेड़ी हलाईंदड़ नाखन केटी न्यूज़ सां पंहिंजा वीचार वंडींदे चयो त रमज़ान जो महीनो सॼो सना रहंदो आहे, ईद जो आसरो हूंदो आहे, ईद ते कुझु थींदो पर पानी कोन हूंदो, माण्हू घुमंदा किथे, किथां ज़रियो कढंदो आहे। हिते को सियाह अचनि था, उहे तव्हांखे ॿेड़ी में घुमनि था, उहे बि अचनि था, उहे बि नथा अचनि। थोरा घणा ईंदा आहिनि, पोइ चकर चाढ़ी निकिरंदो आहे, कंहिंखे लॻे थो कंहिंखे कोन थो लॻे, बाक़ी पाणी हूंदो आहे त पोइ गंज माण्हू ईंदा आहिनि, पोइ अलाए हिते
वॾो रंग हूंदो आहे। तव्हां पंहिंजे ॿारनि खे कपिड़ा वरिता आहिनि ऐं कीअं तव्हांजो गुज़रान थींदो, ही ईद जूं ख़ुशियूं तव्हां कीअं मल्हाईंदा? यार तव्हां पाण ॾिसो सिंधूअ में वारी पई उॾामे, न मच्छी आहे ऐं न को असांजो ॿियो गुज़र रहियो आहे। हाणे पाणी ख़तमु थी वियो आहे। छा जूं ईदूं आहिनि, छा जूं बरातूं आहिनि, मिड़े अलाह खे यादि था कयूं। किले अटे पैसा रब ॾिए थो, हे खाऊं था, शाम जो वरी सुबुह जो निकिरूं था, ही टाइम थी थो वञे। अञा सुधो असांखे का शइ पेट में कोन्हे, ठीकु आहे। जहिड़ा रोज़े में पिया हलूं, बचड़नि जो छा हाल हूंदो, छा छा कपिड़ा, छा छा लटा, ईअं जीअं फ़क़ीराना हाल थी विया आहिनि, ही दरिया जा हाल आहिनि। हाणे असीं ॿियो त ठहियो ई ॿेड़ियूं कर्ज़नि ते असां ठाहियूं आहिनि। हाणे उन वापारियुनि जा असांजे गीचीअ में अथनि, पाणी कोन्हे को, त असीं उन्हनि खे कर्ज़ किथां ॾियूं, ॿेड़ियूं किथां वाजियूं कयूं। हाणे ॿेड़ियूं असां कर्ज़नि में था पिया खणनि। हाणे असां वटि खाइण कान कोन्हे त हुननि खे कर्ज़ किथां ॾियूं। पाणी छॾीनि असांखे मच्छी असांखे मिठो पाणी थिए। ईद ने मसइले में असांजी ईद कीअं थींदी, कीअं असांजा बचड़ा कपिड़ा पाईंदा, छा पाईंदा, या पिनंदा, छा कंदा। हाणे इहो मसइलो आहे त हुकूमत खे असांजी आहे त असांखे पाणी छॾी। ॿेड़ी बीचूं गुज़र कंदा आहियूं, अबरो सबरो गुज़र कंदा आहियूं मिड़े, पर पाणी कोन्हे, इन करे कोन था कयूं। सिंधु में कोटड़ी बैराज खां वठी टंड मोहम्मद खान, सिजावल ऐं ठठो ताईं दरिया में पाणी ज़ीरो ते पहुचण करे सिंधु दरिया जे किनारनि ते वेठल मुहाणनि जो हाण रोज़गार वारो हक़ बि संदन जियापे लाइ ज़िंदगी मौज जो अहिड़ो सबबु बणिजी वियो आहे जंहिंमां संदन रोज़गार ख़तमु थियण लॻो आहे। संदन रोज़गार जो सिंध जे तारीख़ी किताब में पिणु तफ़सीली ज़िक्र शामिल आहे, जंहिं बाबति सिंध जे सॼाण कलमकारनि, अदीबनि, प्रोफेसर डॉक्टर कादर बख्श मंगसी, सिंधी अदबी संघ जे अॻूणे मरकज़ी अॻुवान एज़म भट्टी KTN पंहिंजा वीचार वञींदे चयो त मुहाणा तव्हां ॾिसंदव न, लद्दाख खां जिथां खां सिंधु नदीअ जो वहकिरो थींदो हेसि ताईं पहुचे थो, जेतिरी सिंधु नदीअ जी पंहिंजी तारीख़ आहे ओतिरी उन सां उन जे कंधनि ते वेठल माण्हुनि जी तारीख़ आहे। छो त उहे माण्हू जेके आहिनि से वाहिद इन सिंधु नदीअ जे वहकिरे सां पंहिंजे गुज़र मुआश जो वसीलो बनाए रहनि था। असांजा मुहाणा आहिनि ख़ासि तौर ते, ऐं उनखां पोइ इहो प्रोफेशन अहिड़ो आहे मच्छी मारण जो जंहिंमें ॿियूं क़ौमूं बि शामिल आहिनि। उहे बि मच्छी मारीनि थियूं, दरिया में हर क़िस्म जी मच्छी मिले थी, ऐं वॾे में वॾो जेको पलो असांखे हितां मिले थो उहो दुनिया जो वॾे में वॾो हिकिड़ो गिफ्ट आहे जेको दुनिया जे मुल्कनि में वञे थो, ऐं असां सिंधी उहो पलो खाराईंदे ख़ुशी महसूसु करियूं था। ऐं उहो जेको सो हिते पलिजे थो, निपजे थो, वॾो थिए थो, ऐं मलाह उनखे मारे पंहिंजे गुज़र मुआश जो उनखे ज़रियो बनाइनि था। पर सिंधु दरिया सुको पियो आहे, उनजे पेट में कंग रड़नि पिया, त उहो वहकिरो जेको बंदि आहे त उन्हनि जो गुज़र मुआश बि कोन्हे को। हू वीचारा वाझाए रहिया आहिनि त कॾहिं तो दरिया वहे, ऐं हींअर उहो पाणी जेको आहे सो बंदि लॻो पियो आहे। ही ईद जो मौक़ो जेको मथां अचे पियो उहो उन्हनि जो ॾाढो अफ़सोसनाक गुज़रंदो, ऐं हू किथां गुज़र सफ़र कंदा, किथां खाईंदा, किथां पंहिंजे बचनि जा कपिड़ा वठंदा, किथां हू पंहिंजे मिटनि माइटनि खे ईद मोकिलींदा, ऐं हू उन्हनि जो छा थींदो इहो अॼु ॾींहं ताईं कंहिं असांजे हुकुमरान सोचियो ई न आहे। ऐं सिंधु नदी जे न वहण सां ऐं असांजे लाड़ जूं सारियूं ज़मीनूं जेके आहिनि से उहे बर्बाद थी वियूं आहिनि, ऐं समुंड जेको आहे सो काहे अचे पियो। ऐं मूंखे आउं पाण अखियुनि सां ॾिसी आयो आहियां, जाती खां 1.5 किलोमीटर जे मुफ़ासिले ते उते बि दरिया पहुची वियो आहे, पंहिंजा नाला हणी छॾिया आहिनि। त जॾहिं समुंड ज़मीनूं खाईंदो पियो अचे ऐं हिते बर्बादी पई थिए, पाणी सिंधु नदी जो जेको समुंड खे पोइ हिते धिके थो, न धिकण जे करे ऐं असां सॼा सिंधी माण्हू जेके आहिनि से बर्बाद थी वेंदासीं, इन जो अहसासु असांजे हुकुमराननि खे टके जो बि कोन्हे। चूलिस्तान जो जेको इलाइक़ो आहे उहो आबाद पिया कनि, उहो अॻे ई बर्बाद आहे। ऐं ॾिसी आयो आहियां, ऐं किला डेरावर ताईं पाण वियल आहियां, उते जूं ज़मीनूं उहे ई बर्बाद आहिनि, ऐं उते पाणी खणी वञनि पिया। इहो हिकिड़ो मख़सूस तबिको आहे, उन्हनि जूं ज़मीनूं आहिनि। जॾहिं सराइकी पट्टी वारा माण्हू बि चवनि था त असांजो को बि मफ़ाद कोन्हे, उहे ज़मीनूं असांजूं आहिनि ई कोन, उहो को सरमाएदार तबिको आहे जेको उन्हनि जूं ज़मीनूं खणी वियल आहे। त हाणे उहो फ़ाइदो हिकिड़े मख़सूस तबिके खे थियल आहे, ऐं उहो मोतबर चवनि था त ही पाणी ते असांजो हक़ आहे ऐं सिंध जे माण्हू जो हक़ कोन्हे को, ऐं सिंध खे हिकु अधु केनाल ॾेई उन्हनि खे ख़ुशि कयो वियो आहे। बाबा तव्हां लिखी ॾिनो आहे, तव्हां पंहिंजे गुनाह खे धोअण जे लाइ वरी ॿियो पासो वठो न, ऐं तव्हीं चओ न त असीं इन जिदोजहद में वरी बि शामिलु थियूं था त सिंध जी तबाही कोन थींदी।
इहा बि शइ कान्हे। ऐं जेके माण्हू क़ौम परस्त दुनियूं आहिनि, शागिर्द आहिनि, ख़ासि तौर ते पढ़ियल तबिको वुकला आहिनि, उहे तमामु सुठे नमूने उथिया आहिनि ऐं असांजूं वॾियूं उमेदूं आहिनि त इहो असांजो सिंधू दरिया ॿीहर वहंदो ऐं पंहिंजे उन औज ऐं उरूज सां वहंदो ऐं वरी बहारी ईंदी। सिंधी माण्हू जंहिंमें बि का गैरत आहे ऐं जेको पंहिंजे इज़त नफ़्स लाइ मरे थो ऐं जीअणु चाहे थो, सो सिंधू नदीअ जो वहिकिरो कंहिं बि क़ीमत ते बंदि थियणु न ॾींदो। ऐं असांजो जीअणु मरणु ऐं असांजो मुस्तक़बिल, असांजा शानदार ख़्वाब, असांजो सरसब्ज़ ज़मीनूं, हिते जूं आबादियूं आज़ादियूं सभु सिंधू दरिया जे वाण सां आहिनि। अदरवाइज़ असीं कुझु बि कोन आहियूं। जो उमर तो मलीद सां सोए वरती फुमरा वही वीचारनि विसरी ख़ुशी ऐं ख़रीद फिकण कया शहीद मारू मुल्क मलीद जा। सिंध जी मौजूदा सूरत हाल में जिते सिंधू ते कैनालनि जो जी अदावत जो मसइलो इंतहाई ख़तरनाक पोजीशन में पहुतल आहे। सिंध जा साञावंद सभु जा सभु रोडनि ऐं रस्तनि ते एहतिजाज करे रहिया आहिनि। उन समूरे पस मंज़र में सिंधू दरिया में जेका वारी उॾामे पई, जेका लट उॾामे पई, उन जो घणे खां घणो तइल्लुक़ जेको आहे सिंधू दरिया जे किनारे ते आबाद मोहाणनि जे गुज़र मुआश जे मसइले सां मनसूब आहे। सो असां सम्झूं था त जिते दरिया में वारी उॾामंदी हुजे उते हज़ारे लखे मुहाणनि जे गुज़र सफ़र जो जेको ज़रियो आहे उहो इंतहाई ख़तरनाक सूरत हाल ते पहुतल आहे ऐं सिंध जे मुहाणनि में फाका कशी वारी सूरत हाल बर्पा थियल आहे। पाणी जे ढुक जे लाइ असां परेशान आहियूं। अञा जेकॾहिं केनाल ठहनि था उन खां पोइ सिंध हिकिड़े कहत रिजाल वारे दौर में दाख़िल थी वेंदी। असां सम्झूं था त पाणी जे न हुअण जे करे न रुगो हज़ारे लखे मुहाणा जेके आहिनि उन्हनि जा ख़ानदान परेशान आहिनि, पर सिंध जो ज़रात वारो जेको तबिको आहे सिंध जे गुज़र मुआश जे हवाले सां उहो बि पंहिंजे मुस्तक़बिल लाइ इंतहाई फ़िक्रमंद आहे। ते कैनालनि जी अदावत ख़िलाफ़ सिंध जे पाणी जे हवाले सां, सिंधू ते धाड़े जे हवाले सां पंहिंजे वसे वितार भरपूर आवाज़ बुलंद कयो आहे ऐं असां सम्झूं था उन समूरे आवाज़ में सिंध जे हज़ारे लखे मुहाणनि जे गुज़र जो जेको वसीलो आहे, गुज़र जो जेको ज़रियो आहे, उन ते बि सिंध जे साञा खे सोचणु खपे ऐं आला अख़्तियारनि खे उन्हनि लखे मुहाणनि जे पेट गुज़र जे लाइ बि के उपा वठणु खपनि त जीअं असांजा उहे लखे मुहाणा पंहिंजे गुज़र मुआश जे हवाले सां, पंहिंजे ईद जे ख़ुशियुनि जे हवाले सां पंहिंजे ॿारनि जे चेहरनि ते मुस्कुराहटूं मोटाए सघनि। सिंधू ते पाणीअ जे शदीद बहरान जे करे सिंधू जेको माज़ीअ में पंहिंजा गस पेचरा तब्दील कंदो हो, उहो हाणे कंहिं बुखायल इंसान जीअं पंहिंजी असुल सघ खे विञाए वारियासी धड़नि में तब्दील थियण लॻो आहे, जंहिं बाबति सिंधूअ जे सूंह ऐं सभीता मुतासिर थियण लॻी आहे। सिंध जे फनकारनि सिंधूअ में पाणी जे खोट ते पंहिंजे गायकीअ सां भेटा ॾींदे लोक फनकारा सायरा सुमरो सिंधूअ ते कलाम ॻायो आहे त उतो सिंधू जा वारिस सिंधू खे बचायो, उतो सिंधू जा वारिस सिंधू खे बचायो, ॿेड़ीअ जो भरियल पूर ॿी पार पुॼायो, ॿेड़ीअ जो भरियल पूर ॿी पार पुॼायो, उतो सिंधू जा वारिस सिंधू खे बचायो, उतो सिंधू जा वारिस। सिंधू खे भेटा ॾियण लाइ टनी महमूद खान जे नौजवान शागिर्द मुदस्सिर बहिराणी पिणु पंहिंजे अनोखे आवाज़ सां सिंधू खे गीत में भेटा ॾिनी आहे। सिंधड़ी तुंहिंजी मिट्टीअ जो मट नाहे सोन न चांदी, दोज़ख जहिड़ी दुनिया में दोज़ख जहिड़ी दुनिया में तो मूल जन्नत आंदी, मूल जन्नत आंदी, मुंहिंजो हर हिकु सजदो तुंहिंजनि, मुंहिंजो हर हिकु सजदो तुंहिंजनि कदमनि खे पियो चूंदो, जुग जुग जीअंदो रहंदो, हाँ सिंधू वहंदो रहंदो, जुग जुग जीअंदो रहंदो, हाँ सिंधू वहंदो रहंदो, सिंध बि रहंदी सिंधी बि रहंदा, सिंध बि रहंदी सिंधी रहंदा, सिंधू वहंदो रहंदो, जुग जुग जीअंदो रहंदो, हाँ सिंधू वहंदो रहंदो।
सिंधु दरिया में पानी जी शदीद खोट जे करे किनारनि ते वेठल मच्छी मारींदड़ माण्हुनि खां ईद जूं ख़ुशियूं बि खसिजी वयूं आहिनि। ईद उल फितर जी आमद ते दरिया में मच्छी मारण वारो रोज़गार न मिलण जे करे संदन ख़ुशियुनि बजाए ग़मगीन में तब्दील थी वयूं आहिनि, जंहिं लाइ ज़रूरत इन ॻाल्हि जी आहे त अहला इख्तियारनि खे सिंधु में पाणी जे विर्छ जो मुंसिफ़ाणो फ़ैसिलो करे सिंधु खे पंहिंजे पाणीअ जो हक़ ॾियणु घुरिजे त जीअं सिंधु जे किनारे ते रहंदड़ माण्हू जेके सदियुनि खां पंहिंजे अबनि ॾाॾनि सां गॾु मजबूर परेशानी में मुब्तला आहिनि से वरी साॻी ख़ुशियुनि खे ॿीहर पंहिंजी ख़ुशियुनि सां ज़िंदगी बसर करे सघनि।